ओए, क्या सोच रही इतना? अरे, सोच ये रही हूँ कि संपादक बोले कि कुछ डिफरेंट स्टोरी लेके आओ, तो क्या डिफरेंट करूँ, मैं यही सोच रही हूँ। बता ना। तो क्या डिफरेंट स्टोरी, मतलब क्या? शहर में ऐसे घूमते रहेगी तो कोई स्टोरी मिल जाएगा? रेलवे स्टेशन के करीब यहाँ घूम रही है, रेलवे का कभी स्टोरी बनाई है? आगे जाते हुए सफर की है? अरे, मैं तेरे को सच बताऊं, हंसना बस मत, मैंने आज तक कभी रेलवे पे सफर ही नहीं किया, ट्रेन बैठी ही नहीं। चल, आज तेरे को सफर करवाता हूँ, एक मस्त नया कहानी ढूंढ के दिखाता हूँ। चलेगी साथ में? अच्छा स्टोरी देगा ना? हाँ, चल, दिला रहा हूँ मैं। चलते हैं। अरे, हम लोग इतना दूर तो आ गए, लेकिन जाएंगे कहाँ? अरे कुछ नहीं, तू बोल रही थी ना कि ट्रेन में नहीं बैठी हूँ, इसलिए प्लेटफॉर्म नंबर 5 में हम लोग जा रहे हैं फिलहाल। वहाँ से जाएंगे तिल्दा तक, क्योंकि बिलासपुर रूट पे वो ट्रेन चलता है। और तिल्दा तक जाएंगे। तिल्दा में मेरे को एक खबर बनाना है, तुमको ट्रेन का खबर बनवा देते हैं और साथ में तिल्दा तक तुम सफ़र भी कर लोगी, इससे तुमको भी अच्छा लगेगा। फिलहाल ट्रेन में लोग रहते कैसे हैं, जाते कैसे हैं, इसके बारे में तुम अच्छा अनुभव करोगी और खबर बना के दिखाओगी। चलो, मैं ले जा रहा हूँ। लोकल में ही जाने का सोच रही हूँ, लेकिन बदबू और गंदगी भी उतना ही है। लोकल में ही चलते हैं, चलो। ट्रेन के पास तो आ गए हैं, लेकिन ये ट्रेन चलेगा कब? कितना टाइम लगेगा और? अरे यार, तू ही तो बोली क्या लोकल में जाना है करके। अब भी सुपर फास्ट निकला है, अब लोकल निकलेगा, इसमें जाना। लेकिन देख ले, ऐसे जाना है, सब बैठे हैं इधर, देख ले एक बार। आप सभी को नमस्कार। आप सभी ने देखा कि हम लोग कैसे रेलवे स्टेशन पहुंचे और सीधा यहाँ पे लोग बैठे हैं, उनसे बातचीत करते हैं और अपने खबर की शुरुआत करते हैं। आप लोग कहाँ जा रहे हो? भाटापारा। भाटापारा? हाँ। तो आप लोग सीट पे क्यों नहीं बैठे हो? इस पे बैठ के क्यों जा रहे हो? अभी लोकल सीट ही सामने में नहीं है तो कहाँ, पीछे है तो इतने भीड़ है। भीड़ है? हाँ। इसलिए इसमें बैठ के हाँ, इसी में बैठ रहे हैं। इसमें हवा आ रहा है सामने में। अंदर हवा नहीं आती है? अंदर है, आता है, लेकिन सीट ही नहीं है ना। सीट ही नहीं है तो क्या करें मैम? हाँ। नहीं, सीट ही नहीं है। बैठ के जाते हो? हाँ। तब जा रहे हैं मैम। आप लोग कहाँ जा रहे हो? चकरभाटा। तो कैसा लग रहा है, आप लोग नीचे में बैठ के जा रहे हो? मजबूरी है। तो क्या करें मैम? आप कहाँ जा रहे हो? चकरभट्टा जा रहे हैं। तो आप लोग को सीट नहीं मिलती? अरे, सीट में भीड़ है तो कहाँ पे बैठेंगे? जमीन, इसलिए यहाँ पे बैठ गए हैं। तो अब तक आपने देखा कि ट्रेन के भीतर की भीड़ कितनी है, हाल कैसा है, लेकिन हम अब कुछ समय बात कर लेते। कामा गोठियाबे गा, छत्तीसगढ़ी में कि हिंदी? छत्तीसगढ़ी। एकर बैठिया बीच का बाथरूम है, नहीं बस्सात हे। बस्सात तो भाई। हैं? बस्सात तो। तो नहीं कहा, सफाई वफाई कर देवे कि? अरे, बोल, कालत हे, हम बोले भैया, नहीं सुना भाई कौन। तो टीटी तो आथे गा, टीटी टिकट चेक करे नहीं आए? नहीं आए मैं। ये टिकट घल नहीं हो? हाँ, हाँ। मतलब आओ, बैठ जाओ, सफर करके जाओ। बस, बस। पैसा बाच जात होही गा। हाँ। मतलब मस्त जात हो। कहाँ जात हो त? ये सिलियारी तो हूँ। हाँ? सिलियारी। सिलियारी? त कहाँ जा रहे? ये लात हूँ रायपुर। रायपुर? कुछ काम से गे रहे कि? नहीं। अच्छा, ठीक, ठीक। कहाँ जात हो दीदी? मैं तिल्दा नेवरा। तिल्दा नेवरा। ठीक, सेप्टिक के आगू में बैठे हैं सभी। स्मेल भी कतना बदबू आथे भैया, एला साफ सफाई करवाना चाहिए। तो टीटी आथे तो लगता तो नहीं? अरे टीटी आए, मैं तो पहुँचाए नहीं हूँ अभी। टीटी आही त मैं बोल दूँ। बोल देबे? हाँ, बोल दूँ। बोलबे फिर, सफाई करो कहिके। बोल दूँ। मैं तो खुद पकड़े में तो डस्टबिन में डालूँ ऐसे कर। छत्तीसगढ़ में जागरूक नागरिक घल रथे, अउ वही जागरूक नागरिक में दीदी आथे, तेह ना डस्टबिन कहिके पूरा केला के छिलका ल रखे, लेकिन ओला बकायदा डस्टबिन में डालहूँ कहाथे। लेकिन रेल के भीतर में जब हमन आन, ट्रेन चलत हवे, लोकल ट्रेन हे, अउ ये डाल देखो कि सेफ्टी के। हमर मन के कैसा एक बनावत हे भाई। का लगा? वीडियो। तुम्हाला नहीं बनावय यार, बस्सात हे, तोला बस्सात हे कि नहीं, बता तो। मैं नहीं जाना दादा। नहीं बस्सात? हाँ, हाँ। काबर नहीं बस्सात हे, सब तो नाक बंद भाई, हमन तो रोज के चलत हन, गरवा गाय कटे त नहीं बस्साही भाई। उही ला पूछत हंव वो। बगल में गरवा गाय मन कटे रहिथे, त बदबू त आबेच करही गाड़ी में। त बाथरूम के लिए हमें? नहीं दादा। नहीं। तो ये स्थिति है, लगातार ट्रेन में झटका पड़त हे, सब झन खड़े हैं, लगातार समस्या बने हुए है। काबर कि ये ट्रेन ह बिलासपुर जात हे रायपुर ले। अब अभी पिछड़ा मुड़ के देखहू तो भीड़ ला देख लेव एक बार, पीछे कैमरा दिखा देव, भीड़ के जो स्थिति है वो यहाँ लगातार बने हुए है, सब परेशान है फिलहाल ये करके कि यहाँ सफाई नहीं है। सफाई के एक सबसे बड़े समस्या है। कहाँ जात हो? हैं? कहाँ जात हो? हम तिल्दा नेवरा जात। तिल्दा नेवरा? हाँ। तो एक ना गुजरत हो, झटका पड़त हे, नहीं होय तो झटका वटका? काबर होही गा, ये तो खुला गाड़ी है। तो रोज इसमें जात हस? हाँ। तो ये व्यापार करने वाले लोग हैं जो यहाँ पर हैं फिलहाल, और कुछ लोगों से बात करते हैं। कहाँ जात हो भाई? हैं? कहाँ जात हो यार? हाँ, काबर शर्मात हस जी? हाँ। हाँ। आप कहाँ जा रहे हो दीदी? तिल्दा। हाँ? तिल्दा। तिल्दा जा रहे हो। बाथरूम के ठीक बाजू में वो स्मेल आ रहा है, किसी शिकायत की हो अभी? नहीं। तो टीटी आते हैं टिकट चेक करने, उनसे शिकायत नहीं करते? पहली बार जाने को और जाते हैं ट्रेन में? और भी जाते हैं। तो कभी शिकायत नहीं की है? तो ये एक सबसे बड़ी बात है कि लोग ट्रेन में सफ़र तो करते हैं, सभी समस्याओं को झेलते हैं, लेकिन शिकायत कोई नहीं करता। इसकी वजह से जो ट्रेन की समस्याएं हैं वो जस की तस बनी हुई है। और फिलहाल पीछे में बाथरूम है और यहाँ पर सब परेशान हैं, नाक बंद करके बैठे हैं लगातार। दीदी लोग भी नाक खुजा रहे हैं, इस तरफ देखोगे, देखो इधर दिखा दीजिए, ऐसा नाक बंद करके बैठे हुए हैं, लेकिन कोई नहीं बोलेगा कि बाथरूम को सफाई कर दीजिए, ताकि जब हम सफ़र करें तो गरीब लोग के सुनाई नहीं है ना भैया, गरीब लोग के सुनाई नहीं है, अमीर लोग के सुनाई है। जहाँ जहाँ पैसा है ना, उसके सुनाई है, गरीब के नहीं, कीड़ा मकोड़ा समझते। तो रेलवे प्रशासन तो कथे हमन पूरा सुविधा देत हन। नहीं दे, नहीं दे। सुविधा देती त ऐसी रहती? वही कहा था। सुविधा देती त खुद देखत हे, सुविधा रहती त इसने देती कि नाक ला बंद कर रहितेन कि खड़े रहितेन, वो भी लत बोल सकत हे। हाँ, वही तो, ट्रेन लगातार हावे कहाथे, तो अतिक बैठे की स्थिति का हावे? का बता ना भाई। मतलब ट्रेन भी कम है, लेट पहुंचा थे। लेट पहुंचा थे, 2 घंटा 3 घंटा का गर्मी में पब्लिक बैठे है। एक्सप्रेस जब निकलही तभी लोकल निकलही। तभी निकलही। का बड़े गाड़ी में पैसा नहीं देवा, ज्यादा मिलथे कि छोटे गाड़ी में ज्यादा मिलथे पैसा? पैसा तो सबो देख चघत ना। हाँ। है? ये नहीं फ्री, छोटे गाड़ी तो फ्री में तो नहीं जात। टिकट देखावा। नहीं, टिकट टीटी ल देखाबे। नहीं, बात वही ना। हाँ। है भाई, छोटे गाड़ी में भी पैसा देख जात है, बड़े गाड़ी में भी पैसा देख जात है। लेकिन बात वही है, गरीब के सुनैया नहीं। बात सही है, प्रशासन बड़े बड़े दावा करथे, लेकिन जब प्रशासन के दावा के रियलिटी चेक करे ल जाबे, तो यहाँ अनसुना नजर आथे। भैया, बाथरूम के आगू में बैठे हो, स्मेल कतिक आथे? अरे, बहुत एकदम गंदा स्मेल आत है। आप देख लो ना, आप कैमरे में देखो उसको, कैसे उसका हालत है ना, एक बार चेक करके देखो तो। तो शिकायत साफ सफाई होना चाहिए ना। अब शिकायत करने से भी उसका कुछ नहीं हो रहा है। सरकार तो ऐसी ठप है ना, रेल लाइन पूरा खराब है। पूरा? पूरा। हम लोग अभी सिकंदराबाद से आ रहे हैं, रायपुर सिकंदरा। हाँ। ट्रेन के नाम है। हाँ। वो भी वैसे ही था। सुपर फास्ट से लोकल में आ गए। लोकल में आ गए। सुपर फास्ट अभी वैसी था, सोचो। दोनों का हाल वही। दोनों को हाल है। हमारा कंफर्म टिकट हुआ था, पर भी उसमें इतना भीड़ था, पूछो मत। तो रायपुर जनरल के जैसे हो गया था हाल उसका, स्लीपर का। मतलब सुविधाओं का बात किया जाता है, हकीकत नजर नहीं आता। नहीं है। तो ये स्थिति है ट्रेन की। भैया, आपसे 2 मिनट चर्चा करना चाहूंगा। नहीं, बिल्कुल बता दीजिए आप। रोज मैं एमा नहीं पड़ा ना, मोर थोड़ा चेकिंग वाला, एमा नहीं जमाए मोर। अच्छा, एक हाथ में होगा, रोज सफर करथस, तो ट्रेन में रोज ऐसने भीड़ रहथे? हाँ, डेली भीड़ रहथे। कमाई तो ठीक ठाक हो जात हे। कमाई ठीक ठाक होथे ना। लेकिन जो सफाई है, ट्रेन की व्यवस्था है, ओकर बारे में कोई शिकायत करत मिले है आज तक? मोर कैसे कुछ शिकायत नहीं मिले अभी तक। रोज भीड़ रहथे, ट्रेन की स्थिति मतलब का, अउ ट्रेन बढ़ना चाहिए संख्या कि का है? हाँ, संख्या बढ़ना चाहिए, ठीक है ना। ओकर से यात्री मन राहत मिली। राहत मिली ओकर से। बाथरूम के दिन में सफाई होथे? वो तो नहीं पता जी हमें, के दिन में सफाई होथे। डेली स्मेल आथे? हाँ, डेली स्मेल आथे। ए भैया, शुभ नाम बता दो भैया। मेरा? हाँ। विक्की लहरी। ये विक्की जी हैं जो समोसे का बिक्री कर रहे हैं और वो बता रहे हैं कि यहाँ डेली बदबू आता है, डेली इस तरीके की भीड़ रहती है, लेकिन अब तक इस पर प्रशासन ने कोई ध्यान नहीं दिया है। थोड़ा आगे बढ़ने का प्रयास करते हैं और देखते हैं कि ट्रेन में जब आप दरवाजे के किनारे पहुंचते हैं तो भैया जो लोग रहते हैं मजबूरी में बैठे हैं, ऐसा कोई उनको शौक नहीं है कि वहाँ जाकर बैठें, लेकिन मजबूरी में ऐसा बैठना पड़ता है, खिड़की के किनारे खड़ा होना पड़ता है, दरवाजे के किनारे खड़ा होना पड़ता है। और केवल भैया लोग नहीं, दीदी लोग भी हैं। और ये स्थिति है ट्रेन की। फिलहाल समस्या जस की तस है, प्रशासन इसको कोई सुधारने का ध्यान नहीं दे रहा है। कहाँ जा रहे हो दीदी आप लोग? अकलतरा। अकलतरा। कहाँ, कहीं गए थे? रायपुर आए थे। कुछ काम से या त्योहार? घूमने गए। अच्छा, घूमने गए थे। हाँ। ट्रेन की स्थिति पर क्या कहेंगे? ट्रेन की स्थिति क्या कहेंगे भैया, देख रहे हो आप लोग, सब लोग देखते हैं कैसे क्या है उसको। हाँ, ऐसी तो है। व्यवस्था सुधरना चाहिए। सुधरना चाहिए। पैसा लेते हैं सरकार, लेकिन ध्यान नहीं देते। ध्यान नहीं देते। प्रशासन भी। सही, हाँ। तो यही प्रशासन का हाल है, जिसे हम लगातार दिखाने का प्रयास कर रहे हैं। और ये व्यवस्था सुधर जाए तो हमारा खबर भी सार्थक साबित होगा, क्योंकि लगातार हम यहाँ पर ट्रेन में अभी गुजर रहे हैं, तिल्दा के लिए रवाना हुए हैं और तिल्दा जाने तक जो स्थिति है ट्रेन की, उसे दिखाने का प्रयास कर रहे हैं। बार बार हम आगे बढ़ भी नहीं पा रहे हैं, इस वजह से इस बीच में हम फंस चुके हैं और यहीं पर फिलहाल जो लोग हैं उनसे बातचीत करने का प्रयास कर रहे हैं। फिलहाल आगे और क्या स्थिति है वो दिखाते हैं, बने रहिए। का नाम हे दादा तोर? का नाम हे? तुलाराम। का? तुलाराम। कहाँ के रहने वाले हो? घोघरा। हाँ? घोघरा। अच्छा, कैसे चलत हवय अभी, मानसून आने वाला है तो खेती वेती के तैयारी होगे? अब करत हन, देखत हन, पानी वानी आही त करके। पानी गिरही कहिके देखत हव? हाँ। अउ काय हाल चाल चलत हे अभी किसानी में, काय बूता चलत हे? सब ठीक हे, चलत हे, निंदई कोई गहे, पार और चतवार में चलत हे, कांटा खूंटी बिनई चलत हे। अभी बाड़ी काम चलत हे कहा? हाँ। तो काय काय सब्जी बोए हव त बाड़ी में अपन? सब्जी उब्जी नहीं बोन, खेती बर यहे धान बोथन। धान बोथव? हाँ, खेती। कतेक फसल होथे ओती धान के? धान के अब बने होथे, जैसे कमाई है तैसे कर। और रबी फसल और खरीफ फसल दोनों बोथव कि काय बोथव? हाँ, दोनों बोथन। दोनों बोथव। हाँ। तो अभी रबी फसल के तो कटाई वटाई होगे सही सब? हो गए, हाँ। तैयारी दूसरा शुरू करहू का? हाँ, दूसरा वो है, बेच उच तक डरेन कटाई वटाई करके। बेच बेच डरे हो? हाँ। अउ पानी वानी गिरही धुन नहीं गिरही, अब्बड़ तो गर्मी करत हवय। बोला का जानबो हम। अरे अपन किसान मन अंदाजा थोड़ी आप मन ला। अंदाजा अब बतावत गिरही करके तो यह करत है, हाँ। अपन कहाँ जात हो दीदी? कोरबा। कोरबा। कैसे है मौसम आज के? गर्मी उमस। गर्मी उमस। कहाँ रहिथव आप मन ह? कोरबा। कोरबा म। काय करथव आप मन ह? रायपुर में पढ़ाई करत। पढ़ाई कर, का चीज के पढ़ाई करत हो? MA sociology. अच्छा, बने चलत आपके पढ़ाई लिखाई ह? हो गए एग्जाम लास्ट आज। लास्ट हो गए, लास्ट हो गए तो बने घर जात हो। हाँ। कैसे लागथे जब लास्ट एग्जाम होथे ओकर बाद जो घर जाके खुशी रहिथे वो कैसे रहिथे? एक्सप्रेशन देख के पता चलत। खुश तो बहुत लगत हे, लेकिन आप मन अपन शब्द में थोड़ा सा बताए के कोशिश करहा। बस अच्छा लगथे, अपन घर से दूर होके पढ़ाई करत रहिहा, फिर अपन घर जाहा त एकदम खुशी होथे सबसे मिले के, घर के खाना के, सब चीज। पहली बात तो पेपर चलथे त रात में नींद नहीं आए, सबले पहली जाग सोहूँ, यही सोचत होबे ना। नहीं नींद पड़े, चाली चुगली कर। चाली चुगली करबे। अब बता के जाबे कि का होइस, अतका दिन में कैसे होइस घर में जाके। हाँ, हॉस्टल के खाना कैसे रहिस बताहा घर जाके। पानी जैसे रहिस कहबे कि कैसने कहबे? हॉस्टल के खाना कैसे रहिस कहबे घर में जाके? बताहा, दुख हे वो तो बहुत। दुख हे। अउ आगे बढ़थन, लोगन मन से जानथन। आप मन के स्कूल खुल गे धुन नहीं खुले? खुल गे। तो स्कूल नहीं जातस? आज नानी घर जा। कहाँ जाथस? कोरबा। कोरबा। त अभी नानी घर गे रहेस? नानी घर ला जात हस? हाँ। अउ कब ले स्कूल जाबे? कल से। कल से। त जाबे त तोर स्कूल ड्रेस ला सब ला सकेले लागही वो, लेट नहीं हो जाबे काली स्कूल जाबे त? ना। नहीं होस? कौन से क्लास में हस? चौथी। चौथी। कौन से स्कूल में पढ़थस? आत्मानंद। आत्मानंद में। इंग्लिश मीडियम में पढ़थस तो हिंदी मीडियम में? हिंदी मीडियम। हिंदी मीडियम में। ले ते का ठन पोयम वोयम सुना तो। याद हवय एको ठन क्लास के? क्लास। याद है का? नहीं हवय तो नहीं बता। क्लास के बुक के कुछ नहीं। कुछ याद नहीं है? अच्छा, क्यों छुप रहे हो देख के, हाँ? क्यों छुप रहे हो, बताओ ना। कहाँ जा रहे हो, बताओ। कहाँ जा रहे हो, बता दे। बता ना। बता दे, चल। कोरबा जाता हूँ, बोल दे। कहाँ जाथस, बता ना वो। बता दे ना, बता दे। कोरबा। कोरबा जाथस? कोरबा में कोन रहिथे, बता तो। कोरबा में कोन रहिथे? कोरबा में कोन रहिथे? घर है, घर बता दे ना। अच्छे से खड़े हो जा, पहले अच्छे से खड़े हो जा। अच्छे से खड़ा बता, चल कोरबा में कोन रहिथे बता। का नाम है? पहले तो नाम बता, चल नाम का है तोर? एती देख के बता, ओती देख कैमरा दिखाते, नाम बता चल। अभी स्कूल जाथस तो नहीं जास? कौन से क्लास में पढ़थस? KG 2। KG 2? अब काकर संग सफर करत हस? ये कोन हे, मम्मी हरे तोर? हाँ। अउ ये? पापा। मम्मी पापा संग घूमे ल निकले रहेस? हाँ। अब काली ले स्कूल जाबे धुन नहीं जास? हाँ। जाबे ना? हाँ। अउ नहीं जाबे त तोर मैडम तोर मारही। जल्दी स्कूल जाबे। हाँ। स्कूल जाने के करके घर जाता बोल दे। बता, स्कूल जाने के घर जाता? हाँ। ते ह जी, ते कौन से क्लास में हस? तीसरी पढ़ी अब, है ना? तीसरी पढ़बी? मम्मी बोलत हे, ते का नी बोलत हे, छै? आप मन बताओ दीदी, का चलत हे, कैसने चलत हे, अभी का हाल चाल? नहीं, मैं नहीं बोल सकती। काबर नहीं बोले? पापा। पापा बोलही तो? चल भैया, आपके लइका बोलही, का बोलना चाहू, चलो बोलो। का बोलबो दीदी? का काम धाम चलत हे? अभी काम तो प्लांट में चलत हे, इसलिए लेबर के काम करते हैं। खेती किसानी नहीं करो? हाँ, खेती किसानी नहीं करो। अच्छा, कोरबा में रहिथन, खेती किसानी नहीं है, गांव में कम है बस। अच्छा। माँ बाबू जी रहिथे, हाँ। हमन ह कोरबा में रहिथन, फिर फैमिली से। तो खदान में काम करत हव आप मन? प्लांट, प्लांट में? हाँ। का काम चलथे? का प्लांट हरे जी? पावर प्लांट है। Power plant. हाँ, एनटीपीसी। अच्छा। तो ठेकेदारी काम करथे। हाँ, तो अभी मैंने फैमिली संग घूमे निकले रहे। हाँ, फैमिली से। हैं? बिजली के रेट बढ़ाथे। बिजली के रेट तो बढ़बे का। काबर बढ़ाथे बिजली के रेट ह? बिजली के रेट ह काबर बढ़ाथे, अब सरकारे बताही काबर बढ़ाथे। सरकारे बताही। आप करा नहीं पूछ सकूँ का? आप पूछ सकता हो, काबर नहीं पूछ सकता हो? मोला मालूम नहीं। पावर प्लांट में काम करथो ना आप मन, एकर वजह से। पावर प्लांट में काम करत, तेकर वजह से बढ़त हवे। तभी फैमिली के संग घूमे निकले रहे हो, छुट्टी खत्म हो गए त घर जात हो? खत्म हो गए, घर जाथन, स्कूल है ना, लइका मन के पढ़ाई। का है व्यवस्था, कैसे ट्रेन के? ट्रेन की व्यवस्था तो देखत पूरा लेट चलत हे बस ट्रेन ह। आम पब्लिक तो पूरा परेशानी हवा। हर ट्रेन आधा घंटा, 1 घंटा, कोनो 1.5 घंटा लेट चलत हवा। सब मालगाड़ी के चक्कर में। आम पब्लिक ले कोई सुनवाई नहीं। पहली मालगाड़ी ह रुकत हवे, मतलब पहली मालगाड़ी ह रुके, लेकिन अभी तो जो पैसेंजर ट्रेन, पैसेंजर एक्सप्रेस सब रुकत हे, अब मालगाड़ी की चलना। मालगाड़ी चलत हे का? हाँ। मालगाड़ी जाना जरूरी। मालगाड़ी जरूरी है, वो आधा ओला चलना जरूरी है। सरकार वही में कमावत है ना, पब्लिक की कोई ये नहीं है। अउ आगे बढ़थन अउ लोगन मन से जानथन। ए दीदी ह वीडियो बनावत हवय, मोर वीडियो में बात नहीं करूँ किहिसे, वो अपन खुदे वीडियो बनावत हवय। आप मन कहाँ जात हव दीदी? कोरबा। कोरबा? जतेक झन, सबो झन कोरबा जात हव का? हाँ। का काम धाम चलत अभी आप मन? वहाँ एसईसीएल से। हाँ? एसईसीएल में ड्यूटी करत हूँ। अच्छा, तो कैसे है व्यवस्था है ट्रेन की? सब ठीक है। सब ठीक है? बैठे उठे बर बड़े सीट वीट मिला? हाँ, बढ़िया मिला। और गंदगी ला लेके का कहू? नहीं। गंदगी नहीं है ट्रेन में? ठीक। आप मन कहाँ जात हव दीदी? नहीं, हमन तिल्दा जाबो। तिल्दा जाबो? काय काम धाम चलत हे अभी? ये देख, अब काय काम धाम चल है। कहाँ गे रहे हो? घूमे बर गे रहे हो? हाँ, रायपुर। रायपुर, रायपुर में कहाँ करे ल गे रहे हो? घूमे ला? घूमे ल गे रहे हैं डॉक्टर ही। डॉक्टर घर? इलाज पानी बने होगे? होगे। डॉक्टर घर गे रहे हो तो इलाज कराए बर तो गे रहे हो ना? हाँ। इलाज करवाए बर गे रहे हैं, होगे इलाज पानी, अपन घर जाथन तिल्दा नेवरा। तिल्दा नेवरा तुम्हारा घर है का? हाँ। और लइका वइका मन नहीं रही सको जन आप मन? ये भाई, एक घर। हो गया? काबर नहीं पूछूं, पूछूं मैं तो, पूछे बर तो आत हूँ का? नहीं, नहीं, मत पूछो। कैसे खड़े खड़े जात हो? हवा लेवत जात हो का ना? हाँ, बने ले खड़े जात हूँ। काबर रुके ट्रेन अभी? पता नहीं। पता नहीं। हाँ। मने खिड़की के सामने में बैठे हवा, हाँ। तब हवा वो आवत तो नहीं आवत है? बहुते हवा है। बहुते हवा है। सीट में बैठक मन नहीं करे का? सीट रही त बैठबे। मिलही त बैठबो का? हाँ। देख सकत हो कि सब झन, आप मन का कहू भाई, अपन खड़े खड़े जात हो। काबर शर्मात हव आप मन, हा? कुछ नहीं, कुछ नहीं। कुछ नहीं। आप मन का कहना चाहत हो भैया? कुछ नहीं कहना चाहत सीट मिलथे धुन नहीं मिले? मुश्किल है, बहुत मुश्किल रहिथे सीट मिलना। बहुत मुश्किल रहिथे। हाँ। तेकर वजह से बने खिड़की कन जात हो खड़े खड़े। जेन पास जगह मिल जाए। अउ सबले पहले देखो कन बारिश वारिश होई तो ओकर बौछार रही कन आई तनो ठंडा ठंडा लागी आप मन ला बने। हाँ। देख बादल कैसे एकदम हे हो गया हवय, लगत बारिश होई तो नहीं होई। का पता। मौसम ला देख के का लागत? होना चाहिए बारिश। होना चाहिए? हाँ। त आप मन बोला तो थोड़ी। नहीं भाई, मोर बोले से फिर तो ट्रेन ला आगे बढ़वा सकता हूँ। हाँ? अगर होती तो मोर बोले ट्रेन ला आगे बढ़वा देते हम फिर। अच्छा, आप मन युवा त अभी आप मन ह पढ़ाई लिखाई करत हव कि काम काज करत हव? काम चलत हे। का काम करत हव? कपड़ा दुकान है खुद के। अच्छा, खुद के व्यवसाय करत हव? हाँ। और पढ़ाई लिखाई ला लेके कुछ हवे कि नहीं, ये बाद में योजना कि सरकारी नौकरी करबो धुन नहीं करन, नहीं, ऐसे वाला? नहीं। सरकारी नौकरी करना रहितिस तो कपड़ा दुकान खोल के थोड़ी बैठते हो। अउ लोगन मन ह बैठे हे, कन देख सकत हव कि जेला सीट नहीं मिले, उमन जमीन में बैठे। कैसे वो का? कैसे लागत है मौसम के मजा लेवत हस? हाँ, मजा लेवत। कैसे लागत हवा? बढ़िया है। बढ़िया लागत है? हाँ। कहाँ जात हस? यहाँ भाटापारा जात। भाटापारा? तो बने मौसम के मजा लेवत लेवत जावत हवस? हाँ। बारिश होई तो नहीं होवे? अब बारिश ये नहीं कह सकूँ भाई। देख के लागत ना होही वइसने। हाँ, हाँ। हवा अच्छा लागत हे का ना? हाँ, हाँ। सीट नहीं मिले तो हवा खात जात होगा। हवा खात जात हूँ। ऐसे में गर्मी लागतिस नहीं? हाँ, बहिनी, हाँ। आप मन अच्छा, हाँ। भैया, भैया, आप मन बाहर में बैठे हो, आप मन ला डर वर नहीं लागे का, गिर उर जाहूँ कहिके? एती देख के बोल ना भैया, आप मन ला नहीं लागे डर वर, गिर उर जाहूँ कहिके? डर नहीं लागे, डर एकर सेती नहीं लागे, सीट फुल है, जगह नहीं है, सब खड़े खड़े है। हाँ। मौसम भी थोड़ा आजकल गर्मी बहुत ज्यादा है। हाँ। एकर कारण से यहाँ पे बैठे हैं, मौसम का मजा ले। तो एको कन गिर उर जहू, पैर वैर एती तेती हो जाही, तो एको कन भय नहीं रहा है आप मन ला कि एको कन? भय नहीं रहा है, काबर कि हमार रोज के आना जाना है, काम में आथन जाथन ना, तो डेली यहाँ बैठथन। डेली? काबर डेली बैठ। और सीट मिली तो सीट में बैठना पसंद करहू कि एमा? अब सीट मिल जाही तो वहाँ बैठ सकथन, और नहीं मिले तो यहाँ पे अपन बैठ सकथन। काय अच्छा लगथे? बस अच्छा लगथे कि ट्रेन में सफर करना अच्छा लगथे? ट्रेन। ट्रेन में? ऐसे मजा ले जाता हूँ। मजा भी लेवत जाथन, मजा भी लेवत जाथन। और एकर साथ ये है कि यहाँ कम पैसा में ज्यादा सुविधा। कम पैसा में ज्यादा सुविधा। ज्यादा सुविधा। सुविधा में काय काय मिलथे, पहले ये बताओ। सुविधा में जैसे चार लोग जा रहे हैं, कम पैसे में सुविधा, मस्ती मजाक करते जाते हैं। हाँ। और जाने के बाद भी वैसे ही वापस भी आते हैं। मतलब दोस्त यार मन संग समय बितावत, हंसी मजाक करत अपन मंजिल तक पहुंचे जाथे, आपके कहना ये है। आप मन का कहू भैया, आपो मन ह खड़े हवा के ना, खिड़की के ना। आपो मन के दोस्त हरे का, मस्ती करत जाथव का? हाँ। एके जगह जाना होथे आप मन के? हाँ। रेगुलर सफर करथव? हाँ। ते का के बजे स्कूल खुल गए आज? स्कूल नहीं गए, सफर करत हे ट्रेन में? हाँ। भाटापारा घूमे जात हो? हाँ। अब स्कूल कब जाबे? परसों। परसों? काली काबर नहीं जास? कल गाँव, आज गाँव जात हूँ। अच्छा, गाँव जाता है। ते कैसन हाँसत हवस? काबर हाँसत हस? हमू मन ल बता, हमू मन हाँसबो। काई बर नहीं हाँसत हन, काबर हाँसबो? त वो लइका ल पूछत हस ना, त वो पूरा ना फाइनल कर डरे हे, पढ़ के का था वो। कते लइका? ओ दो लइका। ओ लइका ल नहीं पूछा, वहाँ दो कनो लइका तेला पूछे हम। नहीं, मैं वो हमर संग माय ते लइका ल पूछत हे का? तुम्हर संग आए त लइका कुछ नहीं बोले। वही कहा तो पूरा फाइनल करके वो बैठे हे का? ते काय करे हस ते बता। मैं? हाँ? मैं कुछ काम नहीं करा। तो? मोर तो आदमी है रेलवाही के केबिन में ऐसे झंडा देखावत हे, ओकर गोसाई में बैठे बैठे खात हूँ। तो? और एक भाटापारा जात हूँ। इसने बैठ के जात हस? तो कुर्सी नहीं है तो ये तो कमा बैठ बोलो। तो कुर्सी के जल्दी नहीं आते सो, तो गाड़ी अब मिली तब वो, मैं 10 बजे का सिलियारी में बैठे हूँ, गाड़ी लेट हो गए, छूट गए हो। गाड़ी छूट गई। झंडा दिखा देती है तो वो बुक नहीं करे वो सीट हाँ, का। झंडा दिखाते तो बुक मैं पास रखे रहते ना तो बिल्कुल मिलती। तो पास काबर नहीं रखे? तो दूर भाटापारा बर काय पास रखे, हाँ? मतलब अपन से ते सफर करना चाहते हो, तो मदद नहीं लेना चाहते हो? हाँ, लंबा सफर जाते, जहाँ तक के रेलवाही गए हो, वहाँ तक के का कहते मोला टिकट के जरूरत नहीं रहा। मैं खुद के दम पे चल दूंगा। बिल्कुल। हाँ। हाँ। ई हरे आत्मनिर्भरता ना वो। हाँ। अउ काय कहिबे बाकी झन ला? अब बाकी झन ला काय कहिबो? बाकी ये कोनो गोदी माटी खनत हे, ये कोनो रोजी मजूरी करत हे, ओकर ला वो बताही। हाँ। हमाला हम बतावत हन। ते नहीं जावत गोदी हम मजूरी? काबर जाबो न वो? नहीं जावत। झंडा लहराथे तब हाँ, हमरा फ्री में पैसा मिलत, हमर आदमी नौकरी हे तो नौकरी चौकी बैठ के खाबे करबो बेटा। बिल्कुल। हाँ ना भाई, हमरा का बुता करे के जरूरत हे? पति कमा बता ना भाई। लुगरा लेथे कि नहीं लेथे तोर बर? हाँ? लुगरा लेथे बने? हमर लुगरा कैसे नहीं लिही वो? लुगरा लेवत हे, सब चीज लेवत हे। वो तो हमरा हाथ मुठ हे। मतलब पैसा तू ही धराथे का लान के? हाँ, तो हम खुद लानथन पैसा जाके। अच्छा, वो नहीं देवे, तीही लानथन जाके। वो ना फुर्सत रही, तो वो नौकरी में है बेटा, तो हाँ, फुर्सत नहीं लगा। और हमर तनखा कहाँ मिलथे? रायपुर में मिलथे। ये तोर तिल्दा में भाटापारा में नहीं मिले। अच्छा, रायपुर जाथस? रायपुर जाथन। ऐसने बैठ के जाथस रायपुर? तो रायपुर जाबो नहीं, का करबो? हमर पास बाइक है, बाइक में चले जाथन। चला डरथस वो? तो ये तो हमर नाती लेगथे या। अच्छा, मोला लागे तीही चलाथस का? अउ जो लोगन मन ह बइठे हे, एक ना, अउ कोनो अपन काम करत हवे, हा दे लहसुन के तको काम चलत हे। का करत हस? लहसुन ला कैसे करत हस? लहसुन ला का करत हस? फोड़त हँव। फोड़त हव? कहाँ पे लेगहू लहसुन ला, कहाँ लेगत हव? कोटमी। कोटमी? हाँ। देख, हम फोड़े काम करत हो बढ़िया बैठ के। तब काय कर? ओकर बाद जाके वहाँ बेचहू का? हाँ। देखत हव कि लोगन मन ह अपन काम ला फुर्सत मिले हे, त अपन काम ला घलो करत हवय, अउ सफर घलो करत, मतलब सफर अउ काम दोनों ह एके संग होवत दिखत हवय। अउ एती बैठ के लूडो खेलो खेलत हे। का करत हव आप मन ह? बने सर मन ला ढाक के लूडो खेलत हव, हमन ला दिखबे नहीं करत तुहर शकल मन ह। का कहू? अउ ढाकत हव अपन शकल ला। जात हो, बताओ तो। कहाँ जात हो? मैं बात करत हूँ। बताओ ना। देखत हव, मैं लूडो खेलत हे, बोलत कुछ नहीं है। हमन ला आवत देख के सर ला ढाक दिस। भैया मन कहाँ से डांस करत जात हे? डांस करत जात हे। ट्रेन में अपने अपन डांस हो। का कहना चाहत हो भैया, आप मन ह बताओ। का चीज के बारे में? तो आप जे बारे में कहना चाहत हो, वो बारे में सुनबो हम। नहीं, बताबे तो बताबो का। कैसे लागे ट्रेन में सफर करे? वो तो ठीक है भाई। ठीक है भाई। ठीक है, लेकिन गर्मी दिन में ना सीट गरम हो जाए। गरम हो जाए। तो ये रहा हमारा रायपुर से तिल्दा तक का सफर। आपने जो ट्रेन में सफर करने वाले लोगों का बातचीत सुना, उनकी समस्याओं को सुना, और सबसे पहली बात तो मैं आपको बता दूं कि इस ट्रेन में हमें ऐसे लोग भी मिले जो नशे में थे और जो बहुत बदतमीजी कर रहे थे। उसको अभी जो रेलवे पुलिस है उसको पकड़ कर ले गई। और बताया ये भी जा रहा है कि जो रात का समय होता है, जो शाम की ट्रेन होती है, उसमें ज़्यादातर जो सफ़र करते हैं वो नशेड़ी होते हैं, गंजेड़ी होते हैं, जो लोगों के साथ दुर्व्यवहार करते हैं, गाली गलौज करते हैं और ज़्यादा मना करने पर सीधा उनको चाकू छुरी दिखाते हैं। ये मेरा पहला सफ़र था, जिस सफ़र में कुछ चीज़ें अच्छी थी तो कुछ चीज़ें खराब थी। इस पूरे वीडियो को लेकर आपकी क्या राय है, इसको कमेंट करके जरूर बताना और ऐसे ही वीडियो के लिए सीजी भास्कर के संग जुड़े रहिए।